भाई, तोला टिकट सकबे? ए, मिल जाए ला तो मैं दू ठन, तीन ठन ला मार दहूं। ऐसे? हाँ। मैं तोला पाँच ठन धोरे भाई। ये तो रे हो, सही। तीन चार दिन ले पूरी। हाँ, संग में हो तुम। लेकिन दादा ला मोर बता ना भाई। ये तो दाईच में फंसथंव गा। दारू के लालच करथंव, त एती फंसथंव। अरे भाई, सुनत हस? ओए। तोर बर इसने पैंट शर्ट ले दूं रे। पैंट तको लेबे? पैंट लूहूं, तोर बर शर्ट लूहूं। बता दंव का कहिथंव मैं। ये तीसरे ल पहिरे हंव, या तो चिरहा चिरहा लगा। तैं तो जानत हस भाई, मैं मोर दादा बिना एक पल भी नहीं रह सकूं। मोर दादा कहाँ है भाई? मोला बता ना भाई, मोर दादा कहाँ है भाई? हाँ, उठ भैया, उठ, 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 उठ। तोला तोर दादा से मिलाहां मैं, हाँ? हाँ भाई। तो कतका झूठ बोलहां भैया? मैं हा तोर दाई के डर में ना नहीं बतात रहेंव मैं तोला। ऐसे? तोर दाई ह ना, अतना मार मार के, मार मार के दादा ल निकाले हे, त बिकट कर लइहे गा। बिकट कर लइहे? भारी कर लइहे भैया। दादा ना रेंगे बुले नहीं सकत रिहिस गा। नहीं सकत रिहिस? हाँ, रेंगे बुले नहीं सकत रिहिस हे। वो हाँ भाई। बसना के बस स्टैंड में कुली काम करथे। भाई। ओए। बोचकू भाई। ओए। तैं जानत हस भाई, मोर दादा कहाँ हे तेला? मैं जाथंव गा, संझा संझा ना, वो 8 दिन, 15 दिन में संझा संझा हबर जाथंव। ठीक है भाई, सुनत हस? ओए। तैं जइसने कहिबे तइसने ले लूहूं रे। लेकिन भाई, मोला मोर दादा मेर ले चल भाई, मोर चुप भैया, चुप। तोला तोर दादा करा मिलाहां जी। मोर दादा बिना मैं एक पल भी नहीं रह सकूं भाई। मिलाहां जी, तोर दादा करा। मोर दादा करा ले चल, मोर भाई, मोर दादा करा ले चल। हाँ, ले त मैं मिलाहां, चल। चल भाई। चल, चलथन हमर बस स्टैंड। चल। बस स्टैंड में भेंटबो भैया। हाँ भाई, चल भाई, मोर दादा करा ले चल। हाँ, चल। दादा ला नजर देख लेते। अउ कत्ता दूर हे भाई? ये तो आगे भैया, आगे मैं है ना, ये घर में रहिथे, मैं पता करत हूँ। त जल्दी पता कर भाई, मोर आँखी तरसत हे भाई, मोर दादा ला एक नजर देख लेथंव कहीं। जात हूँ मैं, जात हूँ। हाँ भाई। मैं यही मेर खड़े हूँ। दादा। अंधरा कनवा वो दाई, मोला भीख दे दा। कइसे अल्लर अल्लर, अल्लर अल्लर रेंगत हस गा? खाना नहीं खाना बोल। पाँव परत हँव दादा। खुशी रह बेटा। बोचकू हे आज तोर बर अतका खुशी के बात लाए हे त झन पूछ बबा, ते खुश हो जाबे। मोर का खुशी ले बता बेटा। तोर आँखी के तारा ल धर के लाए हँव तोर नाती ला। कहाँ हे बोचकू? वो दे हवय, बलात हँव, बलात हँव। हाँ बोचकू। भैया, वो दे हवय दादा। दादा हवे। ठीक हे भाई, मैं दादा के लात हँव भाई। दादा, दादा, दादा। हो, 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 हो। ला, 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 ला। हे, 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 हे। दादा। हाँ बेटा। आज के हालत में मोला देखे बर मिला दादा। नहीं बेटा। जा बेटा। दादा। सुघर में जाके खा कमा बेटा, मोर बुढ़त काल में मोला तिक्का देखा। ते का बोले दादा? ते जानत हस दादा, मैं तोर बिना एक पल भी नहीं रह सकूं दादा, मैं एक पल भी नहीं रह सकूं। नहीं सूरज। तैं कहत हस सुघर खाहूं कमाहूं कहिके। सूरज। हाँ दादा। जा बेटा, बढ़िया बन जाके रहा, मोर आशीर्वाद तोर साथ। का बोलत हस दादा? जा खाहूं कमाहूं कहिके। मैं का खाहूं कमाहूं बाबा दादा? मैं तो तोरे से आशीर्वाद चलत हूँ। जब भी तोला एक पल भी नहीं देखों दादा, मोर जी ऐसे लगथे कि मैं कुछ, हाँ दादा, मैं तोर बिना एक पल भी नहीं सकूँ। नहीं सूरज। दादा, चल दादा, घर चल दादा, घर चल। जेन पतरी में खाना खाए सूरज, ओ पतरी के तोर घर में छेद कर डारे सूरज। दादा, ये क्या बोला दादा? दादा, ये मोर से कोई गलती नहीं है दादा। नहीं सूरज। कि मैं तोर से कुछ गुनाह करे हूँ दादा। नहीं बेटा, तोला तो छोटे बड़े ले उंगली धर के मैं रेंगाए बर सिखाए सूरज। तोला पहले बहुत याद करे बेटा। ते ह मोर आँखी के तारा ए, तोला मैं पूछते रहों बेटा। दादा। अउ जेन पतरी में तोर घर में खाना खात रहे, वो पतरी के मैं छेद कर डारे सूरज, वो घर में मोला जाना मूर्खता है सूरज। का बोलथस दादा? हमर घर कुछ चीज के कमी नहीं है दादा। अरे जैसे कबे तैसे मिलथे दादा, ते आज घर नहीं जाहूँ कहिथस दादा। नहीं सूरज। ते घर नहीं जाबे दादा, मैं तोर संग में, तोर संग में रहूँ, मैं तोर संग में रहूँ, ही रहूँ। जब भी ते घर जाबे, तब भी मैं जाहूँ, नहीं तो फिर मैं तोर संग में यहीं पर रह के रहूँ। मैं तोर साथे में रहूँ दादा। नहीं सूरज, मोर कन ते कहाँ कूली काम करबे सूरज। दादा, लेकिन मैं तोर साथे में रहूँ दादा। एक टाइम में खाना खात हों बेटा, एक टाइम में भूखा लागत रहत हों बेटा। अब मोर संग में ते काबर परेशान हो, जा बेटा, बढ़िया। नहीं दादा, मैं जाहूँ तोर साथ, जाहूँ दादा, मैं तोर साथ। जब तक ये सांस चलत हे, सुख दुख के पैडगरी मा हमला हे चल के जाना। रे संगी, भुइयां ले रिश्ता निभाना। कुछ खोना है, कुछ पाना, कुछ खोना है, कुछ पाना रे संगी, भुइयां ले रिश्ता निभाना। चल ना दादा, घर चल दादा। नहीं। चल दादा। नहीं सूरज, वो घर के मैं सीमना नहीं कूदों सूरज। दादा, ते काबर नहीं जाहूँ कहिथस दादा? ते काबर नहीं जाहूँ कहिथस? सूरज। हाँ दादा। ठीक है बेटा, जाए बर जा सूरज। हाँ दादा। तनी एक तो मोर शर्त मानबे तो जाहूँ सूरज। दादा, आज तो नाती संग में जाए बर तोला शर्त लगा हे दादा। हाँ सूरज। आज अपन नाती के तो शर्त रखत हस दादा। का शर्त हे दादा? त एक शर्त रख दादा, मैं तो तोर 10 शर्त पूरा करे बर तैयार हूँ दादा। मैं तो 10 शर्त पूरा करे बर तैयार हूँ। तोर का शर्त हे दादा? सूरज। हाँ दादा। ऐसे कर बेटा, एक शर्त, अब जाए बर जाहूँ बेटा, मोर नाती बहू ल मैं देखहूँ त जाहूँ। दादा। नाती बहू दादा, मैं तोर नाती बहू कहाँ से लाहूँ दादा? तैं तो जानत हस, मैं तोर नाती हरँव, नाती बहू खोजबे, तहीं मोर बर नाती बहू खोजबे दादा। अउ तैं कहिथस? नहीं सूरज, मोर नाती बहू ल मैं देखहूँ एक नजर, त घर ला वापस लौट के जाहूँ। ठीक है दादा, तोर यही शर्त है ना? हाँ सूरज। शर्त है, पूरा करे बर तैयार हूँ दादा, मैं पूरा करे बर तैयार हूँ दादा। ठीक है दादा, मैं तोर शर्त ला पूरा करत हूँ दादा, तोर पूरा करे बर तैयार हूँ। जा सूरज। बुचकू। का रे भाई? भाई, दादा घर नहीं जाहूँ कथे रे। नहीं जाहूँ कथे भाई। काबर नहीं जाहूँ कथे गा? जब तक मैं अपन नाती बहू ला नहीं देख लूँ, तब तक घर नहीं जाहूँ कथे भाई। या, तो कैसे करबो भैया? त जानत हस, अब ओकर नाती बहू कहाँ से लाबो रे? सुनत हस भाई, अपन नाती बहू ल देखहूँ, तभे जाहूँ कहाथे भाई। या नाती बहू के का गा? ते नहीं जाना, ते नहीं जाना तो भैया? नहीं जाना भाई। वो तो रायपुर वाली। कौन रायपुर का? अच्छा, वो तो किरण के बात करत हे। हाँ, हाँ। अरे भाई, मैं वो से प्यार करे हँव यार, वो से कहाँ शादी करही? प्यार करे त कइसे शादी नहीं करही का? कइसे? त एकदम पूछ तो। मतलब वही नाती बहू बना लेबो। ओकर आदत अलग हे जी। भाई, पर एक बात समझ नहीं आइस रे। आखिर दादाजी हे, लेकिन दादाजी के हालत कइसे होइस रे? का अब ओतका बेरा दुख ला गोठियाबे भैया। हाँ भाई। राहित दुख हे गा। कइसे दुख होगे रे? तोर दाई बाबू मन अतना मार मार के, मार मार के निकाले हे ओला गा घर में, मतलब तोर चेहरा च नहीं देखन के निकाल दे हे। अइसे? अउ ते ह बताबे, तोर भैया ही बताबे त तोर फोकला ल उतार देबो कि त मैं ला बारी मारा भैया। अइसे भाई? का? ठीक है भाई। आज मैं भी ये बुरा लगता भाई, जब तक जइसे मोर दादाजी के साथ में वो करे हे, जब तक ओकर करम के फल मैं नहीं देखा दूँ बाबूजी के साथ में जइसे होए हे, मैं भी ओकर बेटा नहीं हँव, ओकर नाती हँव, नहीं हँव। जइसे वो मोर दादाजी के साथ में करे हे, मैं भी अपन माँ बाबू के साथ में वइसे करके देखाहूँ। ठीक कहा था भैया। है ना भाई? हाँ। तेकर ले पहले चल, वो किरण कर चलता हूँ। हाँ, चल, चल, चलता हूँ भैया, चल। देख तू, किरण हा होगे हे, लेकिन अभी तक आए नहीं हे। तेकर ले चलना चाहिए। देखता हूँ, बराबर तो बला डारे हँव, लेकिन अभी तक आए भी नहीं हे। यही मेर के इंतजार कर लेता हूँ ओकर। अरे। सूरज ह बोले रहिस हे, तरिया पार म मिलबो करके। आए मोर 1 घंटा होगे, कइसे नहीं दिखत हे? मैं बोरिंग हो गे ओकर दिखत दिखत। अइसे करथों, मैं भोलेनाथ के मंदिर तनी ना घूमे चल देथों, वइसे भी 4 बज गे। अरे, किरण, किरण! फेर का होगे? हमन तोर से बात नहीं करन। बात नहीं करस? हाँ। काबर? ते इतना लेट काबर करी आए में? अतका लेट, मैं लेट कर देंव का? हाँ, 1 घंटा लेट कर दे। के बजे बुलाए रहे? 3 बजे बुलाए रहे, 4 बजे? हाँ। एक सुनना हे? काई? सुनना। सुना ना। तोला देख के जाने तमन्ना। अइसे का? तोला देख के जाने तमन्ना। मोर दिल मा। सुन किरण। हाँ। तैं मोर से कतका मया करथस यार? तैं बोलत हस? हाँ। कतका मया करथे कहिके? हाँ जी। सुनत हस? का? जब ले तोला देखे हँव ना, तब ले ना अतना सारा मया करथों, अतना सारा मया करथों। सही कहत हस ना? हाँ। सुनत हस? तैं मोर से पक्का मया करथस ना? हाँ। तैं मोर से शादी करबे का? का? तैं मोर से शादी करबे का? अतना जल्दी? हाँ। वइसे भी सुन ना, मोला ना मेला वेला घुमाथे, तेकर बाद शादी करथे। कइसे एकदम जल्दी शादी कहत हस? तैं शादी नहीं कर सकस ना। अरे पगली, तोला पैसा भी जरूरत होही, तो मैं पैसा दे बर भी तैयार हूँ। तैं का बोलत हस सूरज? हाँ। तैं मोर प्यार ला पैसा में तोलना चाहत हस? हाँ किरण, नहीं, मोला शादी अभी करना है, मतलब अभी करना है। अइसे का? सुनत हस? कइसे? मैं ना, अब तैं बोलत हस ना, त मैं शादी करे बर तैयार हूँ सूरज। सुनत हस? हाँ। मोला तत्काल ये मंदिर दिखत हे, ये शंकर भगवान माँ सरस्वती के मंदिर दिखत हे ना, हमला अभी तुरंत शादी करना है ना। सुनत हस? हाँ। मैं ना, मोर सहेली मन हे, मैं बुला के ले आत हूँ, तेकर बाद शादी करबो ना। ठीक है ना? सुनत हस? का? वो मन मोर बचपन के सहेली, वो मन नहीं रही ना, तो मैं शादी कैसे कर लूँ? सुन ना, कैसे? मोला ना बस 2 मिनट के समय दे दे। 2 मिनट की? चल ठीक है। चल ठीक है, मैं आत हूँ ना। तोर मोर मया फीलिंग मारे। ये बुचकू। कब बेरा आही कहिथव गा? काय, काय भैया? सुन ना भाई। ओए। अरे तैयार हो गे? तैयार हो गे? हाँ भाई। मजा आ गे त फेर। जल्दी हे ना? हाँ। सुनत हस? ओए। मैं ना ये मंदिर में शादी करहूँ। हाँ। तैं ह ना? हाँ। जानत हस? अउ कोनो तो बताए नहीं हन। हाँ। है नहीं? हाँ। ओकर नाम से ना ये मंदिर में शादी करबो। हाँ। तैं माला वाला रही। माला वाला? माला। ले लेबो का गा? ले लेथन, तबियत बनी भाई। हाँ, त सही में लेके लाबो त बनही। लेकिन एकदम स्पेशल वाला लाबे ना। हाँ। है नहीं? एक नंबर वाला लाना है। एक नंबर वाला लाबे। हाँ। अच्छा वाला लाना। अच्छा वाला लाबे। तो भले वो 10-15 हजार लग जाए। अरे लग जाए, जातना भी लग जाए, लेकिन ना कमी नहीं होना चाहिए ना। हाँ। है नहीं? हाँ। पक्का ना? पक्का। तभे हमर दादा ना घर आही। हाँ। अइसे तो नहीं आए। वो जभे नाती बहू ल देखा तभे जहाँ के हे। हाँ। ले तो चलबो ता। चल भाई चल। चल भाई चल, तो हमर डोकरा के आज पता नहीं कहाँ गे हे, कहाँ आथे त सुंडा सुंडा हो गे तहो ले। दिल पिंजरा मा बइहा, मन पिंजरा मा रे। दिल पिंजरा मा बइहा, मन पिंजरा मा रे। धंधा गे तोर अचरा के घाम। दिल मा बसे हे रे, बइहा रे। अरे निर्मोही तोला दया नहीं लागे रे, छोड़ अकेला मोला दया नहीं लागे रे। अरे निर्मोही तोला दया नहीं लागे रे, छोड़ अकेला मोला दया नहीं लागे रे, छोड़ अकेला मोला दया नहीं लागे रे। मन पिंजरा मा बइहा, पिंजरा मा रे, मन पिंजरा मा बइहा, पिंजरा मा रे, राजा के तोरे अचरा के नाम। दिल मा लिखा गे तोर नाम, मन मा लिखा गे तोर नाम, दिल मा लिखा गे तोर नाम, मन मा लिखा गे तोर नाम। कहाँ वो? हे बता तो। कैसे? कैसे? का होगे तोला? मोला का होही गा? काबर चिल्लात रथस सोझेच मझे वो? नी चिल्लाबे का, अतका दिन होगे तो मुलाकात नहीं होइस। सरो दिन तो रायपुर कहाँ कहाँ जात रथस। त बल्दीडीह पार्टी में ढोलक बजाय गे हे कहिके भी तोला जानना चाहिए ना वो। हाँ, मैं नहीं जानत रहें गा। तुरंत तुरंत बलाते रथस ते ह वो। बल्दीडीह ला छोड़ के भाग गे रही, त वो भागे छे का कहे कहत रही। कैसे चल दे रहे मजाक मजाक में मैं। आहो। काय बतावो? सुनत हे? जुड़ धर दिस ने वो। धरहिच नी का? तोर रूप गजब मोला मोहि डारे। तोर रूप गजब मोला मोहि डारे, तोर रूप गजब मोला मोहि डारे। बदरा जैसे कल्ला गुरोई डारे, बदरा जैसे कल्ला गुरोई डारे। तोर रूप गजब मोला मोहि डारे, तोर रूप गजब मोला मोहि डारे, तोर रूप गजब मोला मोहि डारे। का कहत हस वो? देख तो। बता, बता। आज निकाल ना। हाँ। गुड्डू हर जब ले आइसे ना, आनी बानी के चोचला, कभू घर में एक मुठा नहीं खात हे, पता नहीं कैसे करत हे तभी। सूरज हा? हाँ। काबर नहीं खात हे तब वो? नहीं जानत हों मैं काबर हे। त ओला पूछ के नहीं देखते ते ह वो? पूछे नहीं हों, पूछे के समय नहीं दे। ले आही त पूछबो, हाँ। ले चल। देख तो, मैं मंदिर में पहुंच गया हूँ, लेकिन अभी तक किरण के पता नहीं है। अरे, आ गिस का? अरे, ये किरण। हाँ, सूरज। कैसे? काबर लेट करत हस? सुनत हस? हाँ। मोर सहेली मन ना घूमन चल दे रिहिसे, पूजा करन गे रिहिसे। ऐसे? आज महाशिवरात्रि ना, ओकर पूजा करन गे रिहिसे। सुनत हस? हाँ। ले मैं तैयार हूँ शादी करे बर। पक्का ना? हाँ। तो चल, ये मंदिर दिखत हे, वहीं शादी करथन ना। हाँ। जनमे जनम के कई बंधना मा बांधे धनी, देई दे बचन मोला साथ के मोरे धनी, देई दे बचन मोला। साथ। जनमे जनम के कही सुनत हस किरण? हाँ जी। तोला एक बात बताय भुला गे हँव। शादी करे बर तो कर डरे। हाँ। लेकिन तोला ना मोर हर बात ला माने लगही। सुनत हस जी? हाँ। अब तोर से शादी कर डारेंव ना, ते जइसने कहिबे ना, वइसे मैं करे बर तैयार हँव जी। पक्का ना? पक्का ही। जइसने कहूँ तइसने करबे ना? हाँ, पक्का करहूँ। मना नइ करस ना? नइ करँव जी। नइ करस ना? हाँ। सुनत हस? तैं ना, तैं मोर माँ बाबूजी ला अतना दुख देबे, अतना दुख देबे कि एक दाना बर मोहताज कर देबे। हो, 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 हो। हाँ, सुन। पक्का तैयार हस ना? पक्का तैयार हँव। सुनत हस? सुनत हस? आप मन ना, हाँ। मोर साथ दिहा ना, तो मैं जेला करे बर कहे ना, तेला करिहूँ जी। मैं तो तोर हमेशा साथ में रहूँ, कोई भी कुछ भी कही, लेकिन मैं तोर हमेशा साथ में रहूँ। लेकिन पक्का तोला याद रखबे ना कि जो मैं बोले हँव तोला। हाँ जी। पक्का ना? पक्का। तो फिर चल घर साथ। हाँ। ए मोला निक लागे रानी, घर ला तो आ गे। हाँ। लेकिन ये बोचकुल तो आवाज लगा। कोन हे? कहाँ? अरे, घर में हे। घर में? हाँ। तो चिल्ला ना जी। ये बोचकू। अरे ये बोचकू। बोचकू। सुनत हस जी? का हे? घर में कोन कोन रहिथव? हमन घर में? हाँ। बोचकू हे, मोर माँ बा हे। हाँ। अउ मोर छोटे बहिनी हे ये। अच्छा, छोटी परिवार। हाँ। हाँ जी। सुनत हस? हाँ। ये बोचकू हरे, मोर छोटे भाई हरे। हाँ। पाँव परत हों बाबू। सुना था, बाबूजी ला आवाज लगा ना, आवाज लगा। डोकरी ना। बाबा, कहाँ है बाबा? आ, आ, तेरे को मैं बिटानिया के परसूत दिखाऊंगा ना। जय हनुमान। हनुमान चालीसा पढ़त पंडित तो नहीं होही। ए, ए, डोकरा। ए, बुड्ढा, इधर आ। ए, बुड्ढी। कइसे कहथस रे? ए। ओतकी दिन ले डोकरी दाई कहथे, बुड्ढी का। वही तो, वही दे। वो दे। ए, देखो ना। ए, दिन में तुमन जाके देखो। बस ये डिस्टर्ब नहीं करो मैं। तुमन देखो, कोन है? तोर आँखी फूट गे हे। सूरज मन हर तो हे वो। लड़की ह कोन हे ओकर संग में वो? करम फाट गे देख मोर तो आज। वो कोन हे जानत हस? कोन हे? भांची लइका हरे, भांची हे। वो तो यार इति हा। हाँ, दई, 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 मैं तो मर गे। देख तो, कतका बढ़िया एक ठे लइका के सरी धूमधाम से बर बिहा करबो कहत हे नी। वो कइसे फूल माला कस दिखथे, वो बिहा कर डारिस का वो टूरा ह वो? उसने तो महू ला लागत हे, आँखी के वाला बरबर। तैयार, पूछबो होले। महू देखत हों, तहू देखत हस, का करत हस? हमन जाबो, हमन पाँव परबो गुने जाके। ओमन तो दिखत हे गा। किरण, ए मन मोर माँ बाबूजी हरे, प्रणाम कर ले। बाबूजी, आशीर्वाद दे बाबूजी। ए, त तुमन कइसे बर बिहा कर डारो का गा? हाँ बाबूजी। हमला बिन बताए गा? ऐ? हाँ बाबूजी। ए, तो कइसे करबे? एक बार भी नहीं पूछी तो हमन लइका होके। ना खुश रहा कह सकत हन, ना हाँसे सकत हन। जा तो बने पूछते हा, अइसे के दारी चलन चलन करत रथस। देखना वो पूछो। त तोर लइका हे ते पूछ ना। ते कइसे ओतकी बेरा मोला आन दे आघू में कही, ना आघू में। मोर बेटी होती त मैं पूछते। बेटा ह ना बाप के जादा रथे। ले का होइस ओ? मोर बेटी होते देख बइठे हे चुपचाप मस्त। का होइस ले ले आनिस त। एती आव गा, अंदर गा। हाँ बाबूजी। आव अंदर बेटा आव। जो होगे से होगे। ठीक हे बाबूजी। हाँ, जइसे चलन दो, चलन दो। माँ, ए माँ। हाँ। सुन माँ। बता ना। ये तोर बहू हरे ना, ते एला किचन कमरा देखा दे, ताकि ना मोर बर चाय पानी नाश्ता वास्ता बना दिही माँ। ले भाई, ले दीदी मन, नाराज मत हो, मस्त नेवता नेवता कहत हे। छठी कथों छी दई, का निकल जात हे मोर मुंह ले। बिहाव के ना नेवता दा हम मस्त आहा झारा झारे नेवता कहत रहे, लेकिन का करो, फोस हो। अब ले आनी त का करबो नी, बेटा हे थोरे छोड़ देबो का। ले, काय बेटा? माँ। हाँ, हाँ, ले, ले। ये किरण हो रहा, एला ते मस्त किचन कमरा देखा दे, माँ चाय पानी बना के नाश्ता वास्ता दिही, माँ। हाँ, ले आ, ले आ। मामी। अउ काला मामी कहा तो बोस के राख। आई, कइसे होगे? बात का बढ़िया, अगर तुमन कहे रहत कि तुम्हर बेटा ला मैं पसंद करथों कहिके, त बर बिहा करके नइ लाने रहतेन। सुनत हस मामी? हाँ। अब तेहा, मैं तोला मामी नइ कहूँ, माँ कहूँ। हाँ, तो अब जइसने कहबे बनही। कइसने कहूँ बन? सुनत हस माँ? हाँ। अइसे कर ना, आज मोर पहली दिन हे ना, त किचन ला देखा दे, मैं खीर पूरी बनाहूँ माँ। अइसे का? ले चला। हाँ। देवकी नोनी ल बला ले, वो ह देखा दिही, ते काबर जात हस? घर में तो अउ हे। ले ना बलाबो पाछू। अले, सब में देखा। सुनत हस माँ? हाँ। मैं ह ना, कति घर हरे, कति घर हरे, मोला एक बार बता दे, तहाँ नइ लागी माँ। त नोनी ल बला दा, हम बता दिही बनी। नहीं माँ, ते बताबे। हाँ, ले चला। लोटस न माँ। ए दे, देख। हाँ। ए हमर देवता कुरिया ए। हाँ, पाँव पर लो माँ। हाँ। अउ ए कुरिया में तुमन रहा। ए कुरिया में? हाँ। हाँ माँ। अब आ बतात हँव। ए दे, ए ह किचन ए। हाँ। हाँ। अब ए दे, ए हाल ए। हाँ। बैठे बैठे के मेहमान आ जाही त। हाँ। अब आ नो। अउ एदे सेप्टिक बाथरूम सब अंदर में हे। हाँ माँ। अउ एदे ये कमरा ये, ते हमन रथन डोकरा ढकरा मन। हाँ। तोर ससुर दोनों। हाँ। अउ बेटिया। ये दे देख, सामान मन जतका माड़े हे, देख तो बोरी बोरी के बोरी हे, देख तो। चाउर मन। सुनत हस माँ? हाँ। मोला ना 2 मिनट लागही, खीर पूड़ी बनात हूँ। तुमन ना आराम करो माँ। हाँ, ले ले। सुनत हस डोकरा, आज बहुत ऐसे हो ना, खीर पूड़ी बनात हूँ। मजा आ जाही ना। हाँ, ले चला बैठे रहो। माँ, ए बाबूजी, कहाँ गे हो? सुनत हस माँ? हाँ। ये दे, मैं खीर पूड़ी बना डारेंव माँ, आ बैठा। त हमेच मन ला देबे? सुनत हस माँ, तुमन पहिली बैठो, मैं तुमला पहिली दिहां माँ। नहीं दई, हमन नाती ला छोड़ के नहीं खाहन कभू, त कैसे करबो? सुनत हस माँ? हाँ। तुमन ना, बाबूजी अउ तुमन ना, पहिली बैठ लेवा, तेकर बाद ना, आप मन के बेटा ला मैं खाए बर दे दिहूँ माँ। ऐसे के? हाँ, बैठो माँ। ले आ डोकरा। ये मेर बैठन। ये कस लागथे वो? ये दे माँ पानी, अउ ये दे खीर पूरी, कैसे बने हे, एला खा के बता माँ। हाँ। ए डोकरा खा। अच्छा रांधे हे का वो? बढ़िया तो हे। देखे, नया नया बोहासी ना आए ले, इसमें तो ये तो बढ़िया हे वो। ले। कुछ नहीं लागे वो इधर। ले ना, एक घले ना। देखी तो कैसे कही। आहा, घुरघुरा नहीं तो सब दिन खा खा के पहदत रहे ले। समय रथे वो खा के। ले ना जोड़ी ले। लागे वो, खा सकता। मस्त बना हे वो। ए बचकू, ए बाबू, सुनत हस बाबू? आज ना मोर पहली रसोई हे, मैं खीर पूरी बनाए हूँ बाबू, ये खा के बता कैसे लागत हे। पुन्नी के रात हे, नदिया के तीर हे, नदिया के तीर हे, पुन्नी के रात हे। ए, बने लागत हे। नदिया के तीर हे, पुन्नी के रात हे। नदिया के तीर हे, पुन्नी के रात हे। नदिया के तीर हे, पुन्नी के रात हे। कैसे बे बोचको? बने लागत हे कि नहीं बे, बोहासिन के खाना बे? ए बाबू, कैसे मिठाइस बाबू? मस्त अक लागिस। सुनत हस बाबू, मैं ना अउ मस्त अक ना दोपहर में ना खाना वाना बना के रखे रहूं, ते मन खेत डहान ले घूम के आ जाबो। है बाबूजी? हाँ, देखत हस? मस्त बना रहे खाना बेटी। मस्त अक बना रही। एक नंबर। सुनत हस बाबूजी, तुमन ना दे पारा ले घूम के आ जावा, मैं दोपहर के ना खाना बनात हूँ तुरंत बाबूजी। ठीक है। ये तो अभी नाश्ता टाइप के ना खीर पूरी मोर पहली सो हे ता। ले आत हन बेटी हम। माँ, ये माँ, हाँ? मैं ना तुरंत बनात हूँ खाना पी, हाँ माँ। ले बेटे, आराम से बनाबे ना, अभी तो खा हन। सुनत हस ना? हाँ। जल्दी खाना बनाहूँ ना, तब खेत तनी जाबे, मैं घर ला संभालहूँ माँ। खेत तनी? हाँ। हाँ, जाबो नहीं। का के हे? बाप रे। डोकरी में ना एको दिन मुसवा दवाई देख ना भांची। मारा वाला। क्या कहा वाला? मुसवा दवाई डाल ना। ए बोचकू बाबू। ओए। तोर भैया कहाँ गे हे? भैया घर में हे। घर में हे? आगे, आगे, आगे। आगे? हाँ। ए किरण। हाँ? ते का करत हस? मैं तोला का बोले हँव, ते का करत हस? सुनत हस जी? हाँ? मैं ना, पहली के रसोई हे मोर, हाँ। त मैं खीर पूड़ी बनाए हँव, अभी ये खाना बनाए हँव, तेकर बाद ना, अइसे करथँव, मामा आत होही, मैं जल्दी मोला खाना दे देथे। ठीक हे ना? हाँ। ये बोचकू भाई घलो मत भुलाबे ना खाना दे बर। हाँ, नहीं भुला। मस्त गरमे गरम देबे। हाँ। भैया तो मोर 16 आना गा। कइसे? हाँ। खाबे बाबू भी एकदम गरम गरम बनवा। हाँ। है नहीं? ये बाबू। ओए। अउ तोर भौजी हे? भौजी तो मोरी हीरा हे। अइसे? हाँ। सुनत हस बाबू? ओए। सुनत हस बाबू? ओए। तोर भैया कहे हे, अइसे अइसे बात करबे, अइसे करबे करके, वो बोलिस हे, हाँ। माँ बाबू ला, हाँ। त ए बाबू, ओए। तुमन मोर साथ नहीं दिहा ना। ते कइसनो कहि भौजी, मैं तोर साथ में हँव। अइसे का? हाँ। त अइसे करथँव। हाँ। तुमन पक्का मोर साथ दिहा ना? पक्का तोर साथ। पीछे मत हटहू भाई। नहीं हटँव। अइसे का? जे मेर मार काट होही, ते मेर मार काट। अउ जे मेर नहीं, तोला मरना होही, ते मेर मैं मरहूँ। अइसे बाबू? हाँ। हाँ। अइसे करथँव, माँ मन तो आ गिस होही। हाँ। मोर साग सब्जी बन गे, खाना बन गे, अइसे करथँव, दे लेथँव तुरंत नहीं। हाँ, तुरंत दे। हाँ। हाँ। ए माँ, ए बाबूजी। काय बहू? ये बहू कबे कि भांची कबे इकट्ठा। सुन ना। हाँ। ए माँ, बाबूजी, लेव ना खाना खाए बर बैठ लो। ये डोकरा ले बैठ, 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 बैठ। बैठ, बैठ। सुनत हस माँ? हाँ। हमन शहर में रही ना, हाँ। त हमन साइड के ला देखे रही, पति पत्नी ला एके में खाथे, एके में लात हँव माँ। हाँ। माँ। हाँ। ये दे खाना वो। ए माँ, माँ, ये दे, ओ। ये दे पानी मा पीहा। हे के डोकरा, देख तो, ये दे खाना ला खा, अउ ये दे पानी ला पी। ते काबर उसने करत हस, वो करत हे त करत हे वो। बतात हँव तोला स्टाइल लगा। त कइसे ढंग में देत हे, आज काबर देत हे, उसे पूछ तो। त हमन का करत हवन बे? वो खा देबो, का होही? ले, का होगे? बिन बुना खा। खा देबो। खा दे, कुछ नहीं हो। ले तो। ले ना। ये बाबू, ओए। मैं ना माँ मन ला, बाबूजी मन ला ना बरामदा में खाए बर दे रहे हँव। हाँ। जाके देखथँव। देख, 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 परसोना लागही कि का ता? हाँ, हाँ, देख, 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 परसोना तको दे, दे, दे। ये मोर करम फाट गे भगवान। ये बाबू। ओए। देखत हस? देखत हँव भौजी। मैं हा सुंदर मजा के खाही कहिके दे हँव, त इसने दे कुकुर मांगर बागिन पूछ बिछही बाबू। त? सुनत हस? ओए। मैं ये दे चारों खूंट ला ना चुना छुही में खुटियाए हँव, हैं? त? त इसने खखार के थूकही। ये करा थूके हे, वो करा थूके हे, वो करा थूके हे, ते करा पेचा कर दे। ले तो। अई ए माँ। काय बहू? एला कोन ह खाए हे माँ? कोन खाए हे रे? हमन खाए हन। त नहीं, तुमला सुंदर मजा के खाही कहिके दे हँव, त इसने बूझ के खाहू। ये कोन खाए बे पापा? ये कहाँ सुंदर मजा के एला कोन बिछे हे? दू चार दिन बढ़िया दिस। साले त एला कइसे गंवाए हे, कइसे पीछे आज बे? गंवा गे गा। कइसे गंवाही साले? ते बीछ के खाए तोला शरम लागथे। मैं घर दुआर ला मस्त लीपे हँव, ये तो महाशिवरात्रि आ गे। सुंदर मजा के पूजा पाठ करहूँ कहिके, त इसने कुकुर मन आके बीछ के खाबे। ले ना बेटी, का होगे हो? गलती होगे, गिर गे। काय होगे? गलती होगे, गिर गे। त इसने बीछ के खाए बर तुमला दे रहे हँव, सुंदर मजा के। बाबूजी, ए बाबूजी। का होगे बेटी? अब्बड़ गुटखा खाथा का बाबूजी? खाथों वो। सुनत हा बाबूजी, इदी आ तू। एला कोन ह थूके हे बाबूजी? हैं? एला कोन ह थूके हे? मैं गलती से थूक पारे, काय वो? गलती से थूक पारे? हाँ। मैं हा सुंदर मजा के पूजा पाठ करहूँ, महाशिवरात्रि के कहिके मैं लिपे हँव, त अइसे खखार के थूकबे। कोतरी पाथस, कोतरी मारे मारे करथस बे। ए गला रात रे। साले, इसने करबे बे? आ ना रे, कहाँ भागत हस रे? तुमन फांसी टांग दो का वो? ओए। ये बाबू। ओए। ये मन तो रे, मारे। ये ला फांसी टांग, ला फांसी टांग। फांसी टांग। ए बाबू, तिकरे बर कथों के मोर संग में रबे कथों। ते काबर चल देथस बाबू तीर में? सुनत हस? ये ह ना, ये जगह रजही नहीं, त महूँ कम नहीं हँव, महूँ चातर राज के बेटी हँव, हैं? सही बात। ये मन अइसे करही। ये साला बाबा देखा था। देखे, देखे, इसने डौकी नहीं देखे। फटकार, फटकार। ये बाबू। देखत हस, आ जाही डौकी हर। ये दई, ते कोन ला डौकी कर सुसु। ए डोकरा बस। रोगहा रे। ए बाबू, देखे, ते में नी रबो ना, ते मना डोकरी बुढ़वा नी हे। ये बिलवा ला तो देख काल के ला, हैं? ए डोकरा, आगे वो। ते मोर पीछू पीछू आबे। ई नवा हे काली आही डौकी हर, हमला हे करिया तो। देखा था। काय हो? नहीं, ते काबर इसने बना? तोला कहे, तोला कहे। आई? का करबे? का करबे ते? बिलाई। मोर घर में आके। हे बाबू, एक ठन मोला शंका लागत हे बाबू, ये मोला तो ऐसे दुख देबो त नहीं बने। त सुन तो, अड़का जान घर, अतका खेत हे, तोर भैया बतात रहिसे, काकर नाम में हे कहत हों मैं? डोकरी डोकरा के नाम में हे, मर तो गे बाबू। चल हमन भागथन रे गलारा, अउ का करो, रहन दे मन ला। अब ओकर नाम में कुछ थोड़े, हमर में, चल। चल डोकरा, चल जाबो हम, चल, चल। आज इसने मार नहीं खा रहे हमें, देख कब। सुना था? ये हमर सास हे ना, ये बिलाई लालची ना, मान के नाम, सनन के नाम पाथे नी, त हम दौड़त आथे। हाँ, तो ऐसे कर, मैं ना जहूँ बलाए बर त नहीं आए, ते बला, है? अउ मैं बाबूजी ली बलात हँव, वो तो अउ लालची हे, पैसा के लालच वाला हे। ऐसे करथों, मैं ओला फांस के बलात हँव, ते माँ ला बला। हाँ, मैं डोकरी बलात हँव। हाँ। डोकरी दाई। काय रे? ये हम ह एक ठन लाए हन। काय? वो गोवा ला। नी सकों रे, अउ तोर गोवा सोवा ला। ले, दूनों झन पीथन वो हर दिन हमन हा। आ न दाई। मैं जांव का डोकरा? ते तो लालची ही न, चासो कर जाबे तो जानत हस। जानत हस नहीं ओकर। अब्बड़ पिरात हे, मार खा हो झन पूछ। तो जा। पिरात होही उही मा सार। ले बे जा। आ न वो। हाँ, हाँ, ते ठगत हो बेटा। नहीं ठगत। ये इश्क बड़ा बेदर्दी है, रात दिन सताथे। आ। ए बाबू, बाबू, ओए। कइसे माँ नहीं मानत हे बात? आवत हे, आवत हे। आवत हे? वो ह ना मान के एकदम लालची हे, चप ले बैठी, जइसने पीही ना, हाँ। अब एकदम लठलठा होही।